प्रोग्राम सब्रंग सावल सिलसिलो अंदर जा एहसास एक दफ़ो बेर अंदर जा एहसासन में मांखे दिल जे गहराई से वेलकम चऊं था भलीकार चऊं था कुछ साथियुनि जा नाला वठंदासीं जिन साथियुनि असांखे सिक मां सारियो आहे यादि कयो आहे उन्हनि जूं अणगणियूं मोहबतूं अणगणियूं महिरबानियूं मोया शहर खां नूरसन ज़ोर शौकत ज़ोर अब्दुर्रहमान ज़ोर मजाजी फार्म हाउस खां असांखे यादि कयो आहे मौलाद ने सोलंगी मौला बख्श दस असांजो ड्राइवर दोस्त आहे वॾी महिरबानी गोठ मोहम्मद सुमार जाड़ो खां अली अकबर जाड़ो नंढो सईद अहमद जाड़ो गोठ नूरमोहम्मद कंडरा खां अली हसन कंडरा गुलाम मुस्तफा कंडरा झालार खां सेठ अली गुल खासकेली अली मीर खासकेली अली ज़ैन खासकेली दिताबा खां शौकत अजीजुल्लाह मंगसी गोठ गुलाम नोहानी खां डॉक्टर मुमताज खासकेली साईं सिद्दीक खासकेली गोठ यूसुफ पालारी खां जुनैद अली शेर पालारी कादरनूर शाह मोरी खां बागी बिलावल मला हैदराबाद खां सिकंदर असगर पालारी गोठ रसूल बख्श ज़ोर लगटने मोहम्मद खान खां हाजी गुलाम अब्बास ज़ोर गोठ रसूल बख्श ज़ोर लगटने मोहम्मद खान खां ही असांखे यादि कयो आहे हाजी गुलाम अब्बास ज़ोर नंढी कूंज नंढी मुश्क फहद अली एहसान अली अमजद अली ज़ोर गोठ रसूल बख्श ज़ोर लगटने मोहम्मद खान खां हाजी इमाम बख्श ज़ोर नंढो जुनैद नंढी महक टंडे अलायार खां मुंहिंजूं नंढियूं भाइटियूं अदी नंढी मिठान जरवार ऐं सरवर फातिमा जरवार दया खान मूसा खान जरवार साईं अब्दुल हकीम जरवार ऐं गुलाम नबी जरवार भा अवां जा लख थोरा दरगाह सचूं खां सारंग मूसा दरके जाती गोठ रावल चालको खां दोस्त अली चालको हाजी लखी कौसर अली ऐं नंढी मारिया चालको थाने अहमद खान खां मिस्त्री अजीजुल्लाह खासकेली मोहम्मद शरीफ खासकेली मातली खां अमीन टालपुर शायर यूनुस रोस्मानी यादि कयो टंडे अलायार खां सिंध जो नाले वारो शायर साईं मोहम्मद मजादी जरवार वॾी महिरबानी मां तकड़ी मोट ॾिनी मौजूदगी जो अहसास ॾिनो ॾाढी ख़ुशी थी पंगियो शुगर मिल खां मोहम्मद जुमन समूह जामशोर खां चाचा आशिक़ चौहान यादि कयो असांखे टंडे मोहम्मद खान खां आशिक़ अली लुंड सोरह ॾींहं खां असांखे यादि कयो आहे सोरह ॾींहं सिम खां आशिक़ अली जरवार गोठ सरदार मोदर खान पालारी खां आकाश मुनीर पालारी ज़ाहिद कादर मास्टर नजमुद्दीन पालारी आसिफ पालारी गोठ मोहम्मद बचल भूत खां मुंहिंजो भाउ रशीदुल्ला भूत महिरबानी भाउ रशीद गोठ साजन खोसो बुकिरा शरीफ खां जावेद फैज़ मोहम्मद खान मोहम्मद खोसो टंडे अलायार खां गुलाम सकीना जरवार गोठ महराब जलबानी खां अता मोहम्मद जलबानी गोठ हाजी अली नवाज़ ज़ोर खां हुसैन गुलज़ार बाबू ऐं वज़ीर ज़ोर सागी माग खां हाजी उमैद अली ऐं हाजानी ज़ोर गोठ प्यारो खान लुंड खां मिस्त्री मोहम्मद इसाक लुंड गुलसन लुंड गोठ मोहम्मद सुमार जूणेजो खां साहब जूणेजो वफ़ा खमीसो जूणेजो गुलाम मुस्तफा जूणेजो गोठ मोहम्मद उर्स कलोई खां मिस्त्री मोहम्मद अली कलोई अब्दुल खालिद कलोई ऐं अब्दुल जब्बार कलोई ऐं यादि कयो गोठ अलावरायो वरिया खां मोहम्मद सुमार वरिया इन्हनि सभिनी साथियुनि सिक मां सारियो मोहबत भरी मोट ॾिनी इन्हनि सभिनी जा असां ते अणगणिया कुर्ब लख थोरा ऐं वॾा वड़ मीरपुर बथोरे जे लालू खारक जी चूंड आहे अलाए त कंहिंजूं सिटूं सफ़ा सुहिणो भलो माण्हू गमन जो हो गलो माण्हू कॾहिं मुर्कूं कॾहिं मेला कॾहिं आ जर जलो माण्हू किथे कंहिं अख जो कजल किथे हथ जो छलो माण्हू किथे आ पेट बुखायल किथे मानी लोलो माण्हू कॾहिं आहे समुंड मल्हार कॾहिं ख़ाली दिलो माण्हू जंपीर शहर खां फ़हीम अहमद ॿुघियो जी चूंड मोहम्मद मजादी जरवार जी शाइरी तोखां जीअं जीअं दूर वञा थो वहमन में तोखां जीअं जीअं दूर वञा थो वहमन जे वहलूर वञा थो बेशक जाना तुंहिंजे ख़ातिर सहंदो ई सभु सूर वञा थो तोखां विछड़ी पंछन वांगे थींदो ॿेर ऐं बूर वञा थो ओसी अड़ो थो साह कढे ऐं पल पल थींदो पूर वञा थो हूअं त उमिरि में नंढो आहियां इश्क में थींदो झूर वञा थो चंड त हासिल कोन थी सघंदो चाह में थींदो चूर वञा थो न्याज़ किताबी जी शाइरी कादरनूर शाह मोरी जे आज़ाद इदरीस खासिली ऐं बागी बिलावल मलाह जी चूंड न चमका एॾियूं चांडोकियूं मथां तारा छणी पवंदा न चमका एॾियूं चांडोकियूं मथां तारा छणी पवंदा न पुछ न भञे हिकु पेर ते आरस गुल सारा छणी पवंदा न कर ज़ाहिर त बहितर आ लखन जा लाल मोहीड़ा रुगो हिकु मान जाने मन घणा सारा छणी पवंदा पितापी न्याज़ ते जेकर तोखे एतबार नाहे को खणी ॾिस सूंहं तां परदो अछा कारा छणी पवंदा गुलमोहम्मद खासकेली जी शाइरी खारगुरु गुलड़ी शाह करीम जे बाबल पोढ़े रिंद जी चूंड मरन रोज़ आसूं निमाणियूं अखियुनि जूं न सम्झी सघियो जग कहाणियूं अखियुनि जूं हू ख़ामोश पत्थर वियो बणिजी आहे थियसि इल्तिजाऊं सयाणियूं अखियुनि जूं अञा कोन पोढ़ो थियो आहे विछोड़ो अंदर में लुछनि थियूं जवानियूं अखियुनि जूं मूं तुंहिंजे अचण लाइ घुरियूं राति भर जेसे नाहिनि दुआऊं अघाणियूं अखियुनि जूं वकोड़ियो बदन खे रुगो निफ़रतुनि ना असां कुर्बतूं कोन माणियूं अखियुनि जूं जियारीनि पिया मोहबत तुंहिंजा दिलासा सभई यादगिरियूं अयाणियूं अखियुनि जूं पुछाउनि जो नाहे खुटो सिलसिलो गुल किथे वातूं आहिनि विसाणियूं अखियुनि जूं गोठ मोहम्मद सफ़र गाबार लग गुलमंडा जे पटन तां आजिज़ अयाज़ अली गाबार ऐं शाहनवाज़ गाबार जी चूंड ज़ाकिर जरवार जी शाइरी
लगे थो हेल भी जानम अव्हां जे इंतज़ारिन में सूरन ऐं सोगवारिन में तरपंदे बेकरारिन में आउन इश्क बारिन में आउन अश्क बारिन में समूरे बाहर जी मौसम लंघे वेंदी तन्हाइन में सटे वेंदी फिराकन में फटे वेंदी न अंगी ईंदा खणी मुरकून दिल खे चैन को मिलंदो न असांजे प्यार दामन में के टिणंदा पल गुलाबन जा न असांजी ज़िंदगानी मां किथे फुटंदा पल अज़ाबन जा न असांजी हिक लाइन खे सहारो को मिली सघंदो न निगाहुन खे निगाहुन जो निज़ारो को मिली सघंदो न निगाहुन खे निगाहुन जो निज़ारो को मिली सघंदो। जमपीर खां फ़हीम अहमद बुखे लिखियो आहे सुहिणनि थुखननि सां ही ख़ूबसूरत पन्नू खाइण घुरी त ग़म ऐं गुस्सो खा ॾियण घुरी त ख़ुदा जे नाले ते ॾे वठण घुरी त वालिदीन ऐं बुज़ुर्गनि खां दुआऊं वठ रोअण घुरी त पंहिंजे बद अहमालनि ते रो मारण घुरी त पंहिंजे नफ़्स खे मार ॻाल्हाइण घुरी त सुठा ऐं नेक जुमिला ॻाल्हाए बीहण घुरी त सुठनि ऐं शरीफ़नि जी संगत में वेह मरण घुरी त शहीद थी मर बचाइण घुरी त पंहिंजी इज़त बचाए घुरण घुरी त ख़ुदा खां घुर। मुमताज़ टालपुर हैरे टालपुर जे ॻोठ खां ऐं बाबू उठे जे वकार मोहम्मद वरिया लिखियो तुंहिंजो नालो यादि अचे थो कन जो वालो यादि अचे थो मूले तो रोई पुसायो चोलो आलो यादि अचे थो। मिरपुर ख़ास खां भेण राबिया नूर जी चूंड आहे मुंहिंजो ई नज़म रुखी सींद आहे संवारे हलियो वञ रुखी सींद आहे संवारे हलियो वञ ॿुधो अथमि त हाणे वेसारा वॾा अथसि अंदर मां ख़ुशियूं को लॾाए वियो अथसि करण यादि मादी छॾाए वियो अथसि उजागनि में रातियूं कटे थी लुचे थी फ़क़ीरनि खे हथड़ा ॾसे थी पुछे थी पंहिंजे हाल ते ई फ़िक्रमंद आहे चवनि था त थी वई हुनरमंद आहे वॾो भर्त जो कमु वठे ॻोठ मां थी वॾो भर्त जो कमु वठे ॻोठ मां थी विहाणनि खे ठाहे रलियुनि खे सिबे थी अचानक हथनि में जे सुईका चुभे थी अला उफ चई उहो चपन सां बखे थी अचानक को माज़ी अखियुनि में तरे थो हा अचानक को माज़ी अखियुनि में तरे थो अखियूं टिक ॿधनि थियूं थथा सां भरे थी अबाणे अङण जो वॾो वण सारे पुराणनि भितियुनि तां असां ॾे निहारे चुनी खे उॾारे हथनि खे उलारे करे यादि माज़ी को सुल्को भरे थी कलम खे खणे थी असां ॾे लिखे थी घणो पाण खे मूं कमनि में रखियो आहे घणो पाण खे मूं कमनि में रखियो आहे मगर जीअं पोइ बि गमनि सां बखियो आहे किथे आहे सावल कहिड़ो हाल आहे अंदर जी दुनिया में ख़िज़ाऊं रहनि थियूं सवा तो त आहियां फिटल शहर वांगुरु घणो वक़्तु थियो आहे थी दीद नाहे कसम सां त मूं का कई ईद नाहे अची हाणे मोहड़ो ॾेखारे हलियो वञ रुखी सींद आहे संवारे हलियो वञ रुखी सींद आहे संवारे हलियो वञ।
असांजे सभिनी दोस्तनि जी तमामु घणी महिरबानी जेके दोस्त मूंखे लाइव हिन वक़्त ते ॿुधनि पिया ॾिसनि पिया उन्हनि दोस्तनि खे आउं वेलकम चवां थो भलीकार चवां थो हिकिड़े तरफ़ प्रोग्राम में बिज़ी आहियूं उन करे उन्हनि साथियुनि जा असां नाला नथा खणी सघूं पर जेके बि साथी जेके महिरबान दोस्त असांजे हिन वक़्त ते मौजूदु आहिनि उन्हनि सभिनी जो आउं इंतिहाई शुक्रगुज़ार इंतिहाई उन्हनि जा मूं ते थोरा इहे कुर्ब आहिनि इहे मोहबतूं आहिनि इनशाला हे मोहबतुनि जा साथ हे सफ़र हे प्यार हे पंहिंजाइप जा रिश्ता हे नीह नाता इनशाला बरक़रार रहंदा मां सभिनी जो आउं बेहद थोराइतो आहियां जेके दोस्त मूंखे नेट ते लाइव ॾिसनि पिया ॿुधनि पिया उन्हनि खे दिलि जे गहराइनि सां वेलकम चवां थो छुली छॾम छपरे डुली छॾम ॾे पसियो वण वतन जा वरकियो अचो वे सजण ऐं साड़े किन अणासिन विसरे प्रोग्राम सबरंग सावल सिलसिलो अंदर जा एहसास चैनल वञो 5 FM 92 हाईवे अहां जो हम सफर वठ मोहम्मद आचार भुगड़ी लग मीरपुर बठोरे जे इकबाल भुगड़ी अयूब खोसे जे नसर मां चूंड कयूं नहीं सिटूं तू त तॾहिं बि कचे कोट जी ओट में सार बणियल हुई जॾहिं सारिन जी सावकान में झिरकिन झूमी झाला पे गाया त उञायल मिट्टी बदन ऐं रूह जो थक मेड़े रही हुई ऐं वणन खां पाछा विसरी विया हुआ तू त तॾहिं बखिन में विधल सुरमे जी काली आंगर ते पोती जे पलो वेड़े सिधी पे कई जॾहिं कारा कारोबार सामूंडी पटन लाइ बरसात खणी पे विया मच्छुनि जी लोड में सारंग जा सुर खुमार जी रहिया हुआ ऐं ॿेड़ियूं किनारनि ते मुसाफ़िरनि खे लाहे वैरागियूं थी वयूं हुयूं तू त तॾहिं बि अंगण ते अगूर निंड में सुतल हुईं जॾहिं चेट जे नई समायल चांडोकी चूड़नि खे थरी लोक गीत ॿुधाए बहकी रही हुई कोयल कंहिंखे अकेलो वींदे ॾिसी ईअं कूके रही हुई ॼण हुनखे पीअ जे जागर जो न्यापो ॾींदी हुजे पर हवा हुनखे ईअं कूकण खां झले रही हुई त मथां खे बाज़ न जागी पवनि मथां खे राज़ न फाटी पवनि तो त तॾहिं बि दोहीअ जे करे पुसल अखियूं पियूं जॾहिं ॼांभे जे गुलनि खे पोपटला चुमी रहिया हुआ ख़ुशबू जो इहो हाल हो जो उहा हारियाणियुनि जा हथ छुई रही हुई तो त तॾहिं बि हा तू त तॾहिं बि ख़ामोशी जो कतबो बणियल हुईं जॾहिं ॻोठनि में रलियूं सिबजी रहियूं हुयूं ऐं नयूं छोकिरियूं विजुनि खां शर्माइण ऐं चूड़ियुनि खां टहक ॾियण सिखी रहियूं हुयूं पर हाणे वक़्तु केॾो बदिलजी वियो आहे तूं अॼु बि उन कोट जी ओट में अचण वारनि खे मेंदी हणी ईअं ई ॾिसी रही आहीं ॼण त तुंहिंजो को ख़्वाबु चोराइजी वियो आहे ॼण त तोखां का अहिड़ी ॻाल्हि विसरी वई आहे जेका तोखे उन वक़्तु कंहिंसां शर्माइजी करणी हुई जॾहिं लियार पाण ते ॻाढ़ाण लाहे रहिया हुआ जॾहिं पेरूं पट ते छणी रहिया हुआ ऐं जॾहिं जोगी मुरलिन ते दीपक राग वॼाए रहिया हुआ ऐं को तुंहिंजे तस्वर खे ओढे नज़म लिखी रहियो हो जंपीर जे तारीख़ी शहर मां फहीम अहमद ॿुघे माखी लार जहिड़ी शाइरी उमाणी आहे मोहम्मद मजादी चरवार जी उसूलनि ते सोता सिखिया पाण न आहियूं उसूलनि ते सोता सिखिया पाण न आहियूं पैसनि ते कॾहिं विकिया पाण न आहियूं तुंहिंजे साम्हूं तोसां करियां हुजतूं तुंहिंजनि साम्हूं तोसां करियां हुजतूं एॾा यार पाण घटिया पाण न आहियूं झले तो छॾियो जॾहिं खां असांखे घटी ॾेई घर जी मटिया पाण न आहियूं ढके मुंहुं मटी थो ढके मुंहुं असां कॾहिं तो अॻियां ॾिस मटिया पाण न आहियूं तुंहिंजे नेणनि जे चंपल सवा बसि ॿियनि जे चंपल में झटिया पाण न आहियूं करियो बहस तोसां
करियूं बहस तोसां छो हर ॻाल्हि ते एॾा यार पढ़िया लिखिया पाण न आहियूं किथे का बि सोढ़ी पई आहे असांखे कदम को बि पोयां हटिया पाण न आहियूं सिलेमानी चाहजूं सलाहूं कयो पिया ॾाढी माना खे सिट आहे सिलेमानी चाहजूं सलाहूं कयो पिया पियूं चाह अहिड़ी कखिया पाण न आहियूं दौलत या रत जी मदद छो घुरूं जहिड़े खॾे में धकिया पाण न आहियूं भला छाले महीना तूं ॾींदे असांखे थी महिमान तो वटि टिकिया पाण न आहियूं ॻोठ मोहम्मद बचन लोहाणी जे डॉक्टर मुमताज़ खासियली ऐं साईं सिद्दी खासियली जी चूंड आहे इनायत दस जी शाइरी वाट तां पियो वक़्त पेरा पाण यारिन जा पटे चोर चौकीदार सां गॾु रोज़ पियो चौरा छॾे बिज छॾे बकरार ॿेरनि जा पियो छोड़ा छॾे बाज़ थी तूफ़ान झांगिन जा पियो झूपा झटे देश जो दुश्मन वते ॾींदो अमन खे ओढ़ियूं कूड़ जो किचरो करे सच जूं घटियूं पियो सोढ़ियूं रोज़ वेरी वास्तन जा झंग झोरींदा रहिया चाह सां तकरार जी तलवार तोरींदा रहिया वेझड़ाइनि खे विछोड़नि सां वठण ख़ातिर रुगो साज़िशुनि जा शाम टाणे पंध ॾोरींदा रहिया पोइ बि प्यारा पे कयोसीं प्यार वारियूं लोढ़ियूं पोइ बि प्यारा पे कढियूंसीं प्यार वारियूं लोढ़ियूं कूड़ जो किचरो करे सच जूं घटियूं पियो सोढ़ियूं हिकु लाइन जा हवाला हौसला धोंदा वतन भुंग में भूंगा ॾेई भाॻिया से रोंदा वतन रोज़ ज़ालिम कूजड़ियूं कई अंदरि कोंदा वतन रोज़ पिया मज़लूम माण्हुनि खे छिया छुंदा वतन रोज़ खाणियूं पवन थियूं गणतियुनि जूं ॻोढ़ियूं रोज़ खाइणियूं पवन थियूं गणतियुनि जूं ॻोढ़ियूं कूड़ जो किचरो करे सच जूं घटियूं पियो सोढ़ियूं सर्द सुकन में चपन जा टहक था टंगजो वञनि सर्द सुकन में चपन जा टहक था टंगजो वञनि हादसनि जे ज़िलज़िलनि ते ज़िंदगियूं ज़ंगजो वञनि आसरनि जे ॻोठ जा सभु ॾींहं था ॾंगजो वञनि विस विसनि सां अर्श जेॾियूं आशिकियूं वंगजो वञनि छो वञनि थियूं यादगिरियुनि जूं पुछाऊं पोढ़ियूं कूड़ जो किचरो करे थो सच जूं घटियूं सोढ़ियूं सैयद सिराज जो नज़म आहे कादर ने शाह मोरी जे कादर पली जो कैबीन वारे ऐं बागी बिलावल मलाह जी चूंड तूं मिली भी धरत तियूं साॻियूं रहियूं वण मुसाफ़िर जे अखियुनि जहिड़ा लॻा छांव कंहिं विधवा जियां महसूस थी काब रस्तनि में गरम जोशी ना शाम भी तो वांगियां महसूस थी मौसमुनि ते तोहमतूं साॻियूं रहियूं तूं मिले भी धरत तियूं साॻियूं रहियूं अजनबी रिश्तनि जो अणॼातल हुजूम मतलबी सारो ज़मानो बेशनास के कणा कशकोल में तोखा न पिया उजड़ियल हर आस जो फाटल लिबास दिल जे चोले ते चटियूं साॻियूं रहियूं तूं मिले भी धरत तियूं साॻियूं रहियूं शहर गिड़का आहे वियो सारा बिश्त मुंहिंजे अरमाननि जा आदम ऐं हवा पंहिंजे ओघड़ खे लिकाइण वास्ते हर दुआ जा पन ॿेड़ींदा रहिया पर ख़ुदा वटि जन्नतूं साॻियूं रहियूं तूं मिले भी धरत तियूं साॻियूं रहियूं तोखे माणियमि पर अधूरी काहे न हाँ में हुर उहा ई साॻी रही मुंहिंजी ॿेड़ी तुंहिंजे साहल ते लथी पोइ बि गुॾतर उहा साॻी रही बेयकीनी जूं रुतूं साॻियूं रहियूं तूं मिले भी धरत तियूं साॻियूं रहियूं उस्ताद बुखारी जी शाइरी चूंडियोमाणी खाड़क ग्रुप जे बुल्ली शाह करीम जे बाबर पोढ़े रिंद है पिरी परची वञे पोइ छा खपे है पिरी परची वञे पोइ छा खपे अजनबी तरपी वञे पोइ छा खपे केरु थो कंहिंखे ॾिसे इन दौर में जो ॾिसी समझी वञे पोइ छा खपे चंड तारनि जूं तलाशूं केतिरियूं झंग झर झरकी